ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯌꯨꯇ꯭ꯌꯨꯕ ꯆꯦꯅꯦꯜ ꯌꯪ ꯃꯥꯏꯁꯅ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ꯫ ꯉꯁꯤ ꯃꯌꯥꯝꯗ ꯂꯤꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤ ꯑꯔꯃꯦꯅꯤꯌꯥꯒꯤ ꯐꯨꯡꯒꯥ ꯋꯥꯔꯤꯅꯤ꯫ ꯐꯨꯡꯒꯥ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯇꯥꯠꯀꯤ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯅꯝꯐꯨꯗ ꯂꯧꯕ꯫ ꯐꯨꯡꯒꯥ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤ ꯍꯧꯖꯔꯛꯂꯒꯦ꯫ ꯕꯥꯒꯗꯥꯗ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔ ꯑꯃꯗ ꯏꯅꯥꯛ ꯌꯥꯝꯅ ꯈꯨꯟꯕ ꯂꯂꯣꯟꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯒ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯒ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯅꯣꯡꯃꯗꯤ ꯂꯂꯣꯟꯕ ꯅꯨꯄꯥꯗꯨ ꯅꯥꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛ ꯍꯤꯡꯂꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕ ꯃꯁꯥꯅ ꯈꯪꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯕꯨ ꯃꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯀꯧꯔꯒ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, "ꯌꯦꯡꯉꯨ ꯏꯆꯥꯅꯨꯄꯥ, ꯑꯩꯅ ꯅꯪꯒꯤꯗꯃꯛ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔ ꯑꯃꯒꯤ ꯂꯟ ꯊꯨꯝꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯄꯩꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯊꯝꯂꯝꯂꯕꯅꯤ꯫ ꯑꯩꯅ ꯂꯟ ꯊꯨꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇꯨ ꯅꯪꯉꯣꯟꯗ ꯂꯣꯏꯅ ꯁꯤꯟꯅꯔꯕꯅꯤ꯫ ꯏꯄꯥꯅ ꯁꯤꯈ꯭ꯔꯒ ꯏꯄꯥꯒꯤ ꯂꯂꯣꯟꯕꯁꯤ ꯃꯈꯥ ꯆꯠꯊꯔꯛꯎ꯫ ꯂꯟ ꯊꯨꯝꯁꯤꯡꯁꯤꯒ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯂꯩꯌꯨ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯍꯥꯛ ꯇꯤꯐ꯭ꯂꯤꯁ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔ ꯑꯗꯨꯗꯗꯤ ꯆꯠꯀꯅꯨ." ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯥꯅ ꯃꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯨꯛ ꯀꯧꯔꯒ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯏꯅꯥꯛ ꯈꯨꯟꯕ ꯂꯟ ꯊꯨꯝ ꯌꯥꯝꯅ ꯂꯩꯔꯤꯕꯒꯤ ꯑꯔꯣꯟꯕꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, "ꯃꯃꯥ, ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯅ ꯑꯩꯅ ꯊꯅꯝꯂꯤꯕ ꯂꯟ ꯊꯨꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯁꯤ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕ ꯂꯣꯏꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯒ ꯃꯍꯥꯛ ꯂꯥꯏꯔꯕ ꯑꯣꯏꯔꯛꯂꯕꯗꯤ ꯑꯩꯒꯤ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯄꯒꯤ ꯑꯔꯣꯟꯕꯗꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ." ꯂꯂꯣꯟꯕ ꯅꯨꯄꯥꯗꯨ ꯁꯤꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛꯀꯤ ꯊꯕꯛꯇꯨ ꯃꯈꯥ ꯆꯠꯊꯔꯝꯃꯤ꯫ ꯅꯣꯡꯃꯗꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯎꯠ 90ꯒꯤ ꯂꯂꯣꯟꯄꯣꯠ ꯄꯨꯔꯒ ꯏꯔꯖꯦꯔꯝ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔꯗꯨꯗ ꯆꯠꯂꯝꯃꯤ꯫ ꯁꯍꯔ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯕ ꯃꯤꯊꯨꯡꯁꯪ ꯑꯃꯗ ꯂꯂꯣꯟꯄꯣꯠꯁꯤꯡꯗꯨ ꯊꯝꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯃꯣꯠ ꯑꯀꯥꯏ ꯁꯦꯠꯄ ꯂꯥꯏꯔꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤ ꯊꯋꯥꯏ ꯋꯥꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯊꯦꯡꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯂꯂꯣꯟꯕꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤꯗꯨꯗ ꯀꯔꯤ ꯇꯧꯔꯕꯒꯦ ꯍꯪꯂꯝꯃꯤ꯫ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, "ꯕꯥꯕꯨ, ꯃꯁꯤꯗꯤ ꯅꯪꯉꯣꯟꯗ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯄ ꯌꯥꯗꯦ." ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯥꯅ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤꯗꯨꯗ ꯍꯥꯏꯔꯛꯅꯕ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯪꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, "ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯒꯤ ꯑꯋꯥꯕꯗꯨ ꯍꯥꯏꯌꯨ꯫ ꯑꯩ ꯅꯈꯣꯏꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯩꯒꯤ ꯂꯟ ꯊꯨꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯀꯠꯊꯣꯛꯀꯦ." ꯀꯣꯟꯅ ꯊꯪꯗꯗꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯅꯤꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, "ꯕꯥꯕꯨ, ꯅꯍꯥꯛꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯇꯥꯔꯤꯕ ꯑꯋꯥꯕꯁꯤꯒ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯅ ꯇꯥꯔꯅꯤ." ꯑꯗꯨꯗ ꯃꯥꯅ ꯍꯪꯂꯝꯃꯤ, "ꯑꯗꯨꯗꯤ ꯀꯝꯗꯧꯅ?" ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, "ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯅꯪꯒꯨꯝꯅ ꯌꯥꯝꯅ ꯏꯅꯥꯛ ꯈꯨꯟꯕ ꯂꯂꯣꯟꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯇꯤꯐ꯭ꯂꯤꯁ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔ ꯑꯗꯨꯗ ꯆꯠꯂꯨꯕꯗ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯗꯨꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧꯗꯨꯒꯤ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯃꯁꯛ ꯐꯖꯕꯤ ꯑꯃ ꯂꯩ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯂꯛꯈꯤ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯥꯝꯅ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯈꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯒ꯭ꯂꯥꯁ ꯈꯥꯆꯤꯟꯕ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯌꯦꯡꯕꯗ ꯃꯈꯣꯏꯅ ꯑꯃꯨꯛꯇꯪ ꯌꯦꯡꯕꯗ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛ 90 ꯂꯧꯏ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯥꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯈꯤ꯫ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯃꯥꯕꯨ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯟꯖꯤꯟ ꯌꯦꯡꯕꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯟ ꯊꯨꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇꯨ ꯂꯣꯏꯈꯤ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄꯨꯔꯛꯈꯤꯕ ꯎꯠ 40ꯒꯤ ꯂꯂꯣꯟꯄꯣꯠ ꯑꯗꯨ ꯑꯔꯦꯝꯕ ꯇꯥꯈꯤ꯫ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯥꯏꯔꯔꯦ, ꯀꯅꯥꯅꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯗ꯭ꯔꯦ." ꯂꯂꯣꯟꯕꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯗ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛ ꯈꯨꯖꯣꯛ ꯑꯃ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯊꯪꯒꯤ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯃꯍꯥꯛ ꯇꯤꯐ꯭ꯂꯤꯁ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔꯗꯨꯗ ꯆꯠꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯁꯛ ꯃꯇꯧ ꯐꯖꯕꯤ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯦꯡꯅꯕ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛ 90 ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯟꯖꯤꯟ ꯌꯦꯡꯕꯗ ꯃꯥꯒꯤ ꯂꯟ ꯊꯨꯝꯁꯤꯡꯗꯨ ꯂꯣꯏꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛ ꯕꯥꯒꯗꯥꯗꯇ ꯍꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯃꯥꯗ ꯃꯥꯒꯤ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯕꯗꯨ ꯂꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯃꯥꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯃꯄꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯕꯗꯨ ꯏꯟꯗꯕꯒꯤ ꯌꯥꯝꯅ ꯆꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯃꯥꯗ ꯃꯄꯥꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯔꯝꯕ ꯏꯅꯥꯛ ꯈꯨꯟꯅꯕꯒꯤ ꯑꯔꯣꯟꯕꯗꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯇꯥꯛꯊꯣꯛꯂꯕꯗꯤ ꯃꯍꯥꯛ ꯇꯤꯐ꯭ꯂꯤꯁ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔ ꯑꯗꯨꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯆꯠꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯅ ꯀꯞꯇꯨꯅ ꯋꯥꯁꯛꯇꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯃꯥꯅ ꯃꯉꯣꯟꯗ ꯑꯍꯥꯡꯕ ꯁꯦꯡꯒꯥꯎ ꯑꯃ ꯄꯤꯔꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, "ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯪꯅ ꯀꯣꯔꯤꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛ 90 ꯁꯦꯡꯒꯥꯎꯁꯤꯗ ꯍꯥꯞꯂꯕꯗꯤ ꯍꯌꯦꯡꯗꯤ ꯀꯣꯔꯤꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛꯁꯤꯡꯗꯨ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛꯇ ꯂꯣꯏꯅ ꯑꯣꯜꯂꯝꯒꯅꯤ꯫ ꯆꯍꯤ 3ꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗꯗꯤ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛꯇꯨ ꯁꯦꯡꯒꯥꯎꯗꯨꯗ ꯍꯥꯞꯂꯕꯗꯤ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯑꯣꯟꯅ ꯇꯩꯅꯕꯤꯗ ꯀꯣꯔꯤꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛꯇ ꯑꯃꯨꯛ ꯑꯣꯜꯂꯛꯀꯅꯤ꯫ ꯁꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯗ ꯆꯍꯤ 3 ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯁꯦꯡꯒꯥꯎꯗꯨꯅ ꯃꯊꯧ ꯍꯣꯡꯏ." ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, "ꯏꯃꯥ, ꯑꯗꯨꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯐꯩꯅꯦ꯫ ꯑꯩꯗꯤ ꯂꯣꯏꯕ ꯅꯥꯏꯗꯕ ꯂꯟ ꯊꯨꯝ ꯂꯩꯔꯅꯤ꯫ ꯑꯩꯗꯤ ꯊꯕꯛ ꯁꯨꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯌꯥꯔꯦ." ꯑꯗꯨꯕꯨ ꯊꯨꯅꯃꯛ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯃꯥꯗ ꯋꯥꯁꯛꯈꯤꯕꯗꯨ ꯀꯥꯎꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯇꯤꯐ꯭ꯂꯤꯁ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔꯗꯨꯗ ꯆꯠꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯁꯛ ꯐꯖꯕꯤ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛ 90 ꯄꯤꯗꯨꯅ ꯅꯨꯃꯤꯠ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯌꯦꯡꯂꯝꯃꯤ꯫
मागी पैसादुसु लोइबा नायरमदे मदुदा राजकुमारी अदुदी यामना ngakhlami नुपा अदुगी लन थुम पुमनमक हुरानगे खंदुना नुपा दुबु मागी मनाक्ता लाखना बबातोन तौरमी महांगना ललोनबगी मचादुदा हाइजिनरमी आई नंगबु तसेंगना नुंसी नंगी लन थुम सिंग अदुगी अरोनबदु आइंगोंदा हाइदोक्लबदी आई नंगबु थमोई सेंगना यामना नुंसीगनी आई नंगा लुहोंगनी असुमना राजकुमारी अदुना यामना माना हाइरमी ललोनबगी मचानुपादुदी राजकुमारी अदुगी लांगदुदा थुदुना महाकी जादुगी सेंगाव अदुगी मरमदा हाइदोक्लमी राजकुमारी अदुना युदा हु हापसिंदुना नुपादुदा पिथक्लमी सेंगाव अदु मुलहौरगा माबु कोनुंगदुदगी तांथोकपिरमी हंदकसु नुपादु ममागी मनाक्ता कप्तुना लाक्लमी ममादा मपाना हाइरंबा अरोनबा अदु अमुक हाइरबदी महाक नुपीदुगी मनाक्ता अमुक हन्ना चलोय हाइना वासक्लमी ममादुसु मसाबु नुंसीबनीना तुपी अमा पुथोरक्लगा मसानुपादुदा हाइरमी इबुंगो तुपी असि जादुगी तुपीनी नंगना तुपीसी उपलबदी नंगना मीसिंगदी उगनी अदुगा मीसिंगनदी नंगबु उबा ngamloi मदुदी मचानुपा अदुनसु यामना पामलमी हंदकसु माना ममादा सखिबो वासक्तु काउथोक्तुना टिफ्लिस हाइरिबा शहर अदुदा चलमी माना राजकुमारी अदुगी कोनुंगदा चंगदुना राजकुमारी अदुबु येंगलमी राजकुमारी अमदी मागी मनाय नुपीसिंग अदुना युमदुदा कनागुंबा मी अमा लैरे हाइबदी खंगलमी अदुबु पुथोकपदी ngamlamde नोंगमदी राजकुमारी अदुना सउदबा मीदु बागदाद शहरगी पाखंगदुनी खलमी महांगना मागी ममिंग कौरगा हाइरक्लमी नहाक साफोंगलक्लो आई नंगोंदा सोयदना लुहोंगलगे नुपा अदुना मकोक्तगी तुपीदु लौथोकलगा राजकुमारी अदुगी ममांगदा थोरक्लमी राजकुमारी अदुना मु हाइरक्लमी ओ आइगी नुंसीरबा आई नंगी नुंसीबदा ngaurabani नंगना मफमसि थादोक्तुना चटखिबगा आई नंगी मिंगदा सोंदुना लैरिबनी नंगना नंगी अरोनबदु हाइरबदी हौजिकसु आइसे नंगिनी ललोनबगी मचानुपा अदुदी राजकुमारी अदुगी तातुदा थाजदुना मागी तुपीगी अरोनबदु हाइदोक्लमी राजकुमारी अदुना माबु हु यावबा यु पिथक्लगा तुपीदु मुलहौरगा कोनुंगदुदगी तांथोरक्पिरक्लमी महाक बागदादता निंगबा कायना हलक्लमी महाक ममागी मनाक्ता चंगबा ngamlamde अदुना महाकी मरुप अमदी मरी मतासिंगी मयुमदा चंगलमी मखोइना महाकपु ममागी मनाक्ता पुबिरक्लमी हंदक्ति ममादा अरोइबा ओइना मपाना ताकपिरंबा अरोनबदु हाइनबा हाइरमी ममान हाइरक्लमी इबुंगो हौजिक्ति नपाना ताकपिरंबा अरोनबदु अमखक्ता ngaire नंगना मसिसु मांगहल्लबदी अइखोइ लाइरबा हाइबदु सोइदना ओइरगनी अइखोइ उपाय लैरोइ अइखोइ चाकनीबा ओइगनी ममाना मंगोंदा खोंगनबा हॉर्न अमा पिरमी अदुगा मदु खोंगनबा हाइरमी हॉर्न दु खोंगलुबददी चिंग अमदी तंपाक सिंगदु लानमी सिंगना पिक थल्लमी ममाना हॉर्न दु अतोपा मचिनदुदगी खोंगनबा अमुक हाइरमी अतोपा मचिनदुदगी खोंगलुबददी लानमी सिंग अदु अमुक मांगखिरमी महांगना ममादा हाइरक्लमी इमा आई चटलगे आइगी यeknabगा लानथेंगनादुना आइना मांगहनख्रबा लनथुमसिंग अदु अमुक हन्ना पुरक्लगे ममानसु अयाबा पिरक्लमी महांगना टिफ्लिस हाइरिबा शहरदु हेक यौबगा शहरदुगी मनाक्ता लैबा चिंग अमदा कादुना हॉर्नदु खुंगलमी मिद अमुक्तंग कोपदा शहरदु लानमीना पिक थल्लमी शहरदुदा लैरिबा मीसिंगदु लानमीसिंगदु उबदा मिपाइनरमी निंगथौना ललोनबगी मचा अदुबु करी पामबगी हंगनबा पाव पुबा मी थारमी मदुदा ललोनबगी मचा अदुना हाइरक्लमी आई लान पामे लान आई से नोइना कनानी खली मखोइना महाक्तु बागदाद की पाखंगदुनी हाइबा खंगलमी निंगथौदुना मचानुपी राजकुमारी दु कौरगा हाइरमी खुदोंग थिबसिगी हौरकफमदि नहागनी अइखोइ पुलप मांगद्रिङैदा पाखंग अदुदा चत्तुना माबु थेमलुसो राजकुमारी अदुना पाखंग अदुदा मखोइ अनि चर्चता चत्तुना लुहोंगलगा मागी युमदा चत्कनी हाइना हाइरुनबा पाउ थारमी अदुगा लानमीसिंग अदुसु शहरदुदगी लौथोकनबा हाइरमी
पाउदु हेक थाखिबगा राजकुमारी अदु पाखंग अदुगी मनाक्ता मसामक लाक्लमी पाखंग अदुना होर्न दु खोंगबदा लानमी सिंह अदु मांगखिरमी राजकुमारी अदुना माना ममांगदा तौखिबा अरानबा सिंह अदुगिदमक माबु ngakpinaba haijarami mapana makhoi ani luhongba yare haibagi ayaba yawba chi amasu puduna laklami pakhang aduna horn adugi aronbadu rajkumari aduda haidoglami adubu handakti horn adu rajkumari adudadi piramdi rajkumari aduna haireklami phare adudi nangi horn adu upu macha amada haptuna sololaga aigi yumda thakrasi horn du फुरिखाउदा हापतुना चर्च मनुंगदा चंगबदी यादे मधु तौरबदी पापनी लुहोंगलबा मतुंगदा आइखोय आइगी युमदा हनगनी अदुगा उपुदु हांगदोक्तुना होर्न अदु अमुक येंगसी कनानासु नंगी होर्न दु हुरालोय पाखंग अदुसु राजकुमारी अदुना हाइरिबदु यारमी होर्न दु उपु अमदा हापतुना सोलोन सिल्लगा कोनुंगदा थाखिरमी मखोइना चर्च यौरक्लगा राजकुमारी अदुना हाइरक्लमी ओ अइदी इमा बाबागी मखुत्तु चुपलंबा कावरेदना अइ युमदा अमुक्ता चलुखिगे अदुगा अमुक लाकी ललोनबगी मचानुपादुसु राजकुमारी अदुना हाइरिबदु थाजरबी राजकुमारी अदुदी मयुम यौरक्लगा उपुदु मिनाय अमदा हांगदोखलमी महांगना होर्न अदु उपुदुदगी लौथोक्लगा ललोनबगी मचा अदुबु शहरदुदगी तांथोखिनबा मी थारमी हौजिक्ति ललोनबगी मचा पाखंग अदु पुंगलोय लोयरे ममादा थाजबसु थमद्रे मागी लैबाकी मीसु उनिंगद्रे मतम खरदि महाक मफम अमदगी मफम अमदा कोइचा चलमी कोना थंगददि महाक समुद्रदा चलगी खलमी महाक कनानसु खंगलोयदबा लैबाक अमदा चलगे खलमी महांगना जहाज अमदा मिनाय ओइना चलमी अदुबु जहाज तु खरा होलगा अकनबा नोंगलै नुंसित अमा सिलक्तुना जहाज तु समुद्रदुदा कायखिरमी अदुबु महाक्ति उपाक मचेत अमदा तुंगदुना सखंगदबा इथत अमदा यौरक्लमी मफम अदुदा उहै चादुना लेलमी नोंगमदी महांगना अचौबा सेम पांबी अनि यामना नकनना हौरंबा थेंगनरमी सेम पांबी अमगी उहैदुदी मयामना चानरिबा सेमदुगा चावबा मानरमी अदुबु अतोपा सेम पांबीदुदा पानबा सेमदुदी यामना चावरमी सेमदु हेक उबदा चानिंगलबी महांगना खलमी कयादा फजख्रबा सेमनुने महांगना सेमदु चारमी सेमदु हेक चारुबदगिदी महाक गदा ओनखिरमी महाक सजिक चारमी अदुबु महाक मीनी गदा ओनखिबनी हायबदी मसाना खंगलमी नोंगमदी महांगना सेम पांबी अनिदुगी मनाक्ता सजिक चाबदा महांगना सेम पांबीदुदगी केलक्पा सेम अपिकपदु चारमी सेम अपिकपदु चारुबदगिदी महाक मी अमुक ओइरक्लमी महांगना खलमी खंगनी अइना अंगक्पा सेमसी फजना सिजिनरगे महांगना सेम मखल अनिदु मयाम खुलमी नोंगमदी महांगना अरापदा जहाज अमा लाक्पा उरमी महांगना इंगित पीबदगी जहाज तु इथतुदा लाक्लमी सेम मखल अनिदु पुरगा महाक जहाज तुदा तोंगलमी जहाज ता तोंगलिबा मीसिंग अदुना माबु नुंगसीदुना पैसा अमता लौदना टिफ्लिस हाइरिबा शहरदुदा पुबिरक्लमी नहा पाखंग अदुना कोइचत चतपा पोट योनबा मी सादुना निंगथौगी कोनुंगी मनाक्ता सेम अचौबदु योनबा चतलमी मसक फजबी राजकुमारी अदुदी सेम अचौबदु उबदा यामना पामलमी सनागी सेंजे कुन पीदुना राजकुमारी अदुना अचौबा सेम अनि लेरमी महांगना सेम दु खायरगा मागी मनाई नुबी निफुगा पुन्ना चामिनरमी खुदक्ता मखोय गदा ओनखिरमी खोंगदुना मपानदा थोखिरमी निंगथौ अदुदी थौदोक्तुदा पुंगंगलमी थवाइसु यामना वारमी मतमदुददी ललोनबगी मचा पाखंगदु डॉक्टर अमगी सक्तम लौरमी महाकी ममिंग डॉक्टर कराबोबो कौरमी निंगथौदुना शहरदुदा लैरिबा डॉक्टर पुनमक कौरमी अदुबु मदुना कानाबदी ओइरमदे कोना थंगददी निंगथौगी मनाइसिंग अदुना अतोपा लैबाक्तगी लाक्पा डॉक्टर कराबोबो नत्तना शहरदुदा डॉक्टर कनामत लैत्रे हैरमी
ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯃꯥꯕꯨ ꯀꯧꯔꯛꯅꯕ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯃꯥꯏꯕ ꯀꯌꯥ, ꯃꯥꯏꯕꯤ ꯀꯌꯥ, ꯖꯥꯗꯨ ꯍꯩꯕ ꯃꯤ ꯀꯌꯥ ꯀꯣꯅꯨꯡꯗꯨꯗ ꯊꯨꯝꯖꯤꯟꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯈꯣꯏ ꯀꯅꯥꯅꯁꯨ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯤ ꯑꯣꯜꯍꯟꯕꯗꯤ ꯉꯝꯂꯝꯗꯦ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯈꯣꯏ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯅ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯅ ꯇꯥꯔꯤꯕ ꯗꯁꯥ ꯑꯗꯨ ꯃꯥꯅ ꯇꯧꯈꯤꯕ ꯇꯝꯊꯤꯕ ꯊꯕꯛ ꯑꯗꯨꯒꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯗꯣꯛꯇꯔ ꯀꯔꯥꯕꯨꯕꯣ ꯂꯥꯛꯂꯒ ꯅꯤꯡꯊꯧꯗ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, ꯑꯩꯅ ꯒꯙꯥꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯕꯨ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯗ ꯑꯣꯜꯍꯟꯕ ꯉꯝꯒꯅꯤ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯥꯅꯕ ꯑꯅꯤꯗ ꯊꯕꯛꯇꯨ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯀꯅꯤ꯫ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯥꯅꯨꯄꯤꯗꯨ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯂꯨꯍꯣꯡꯗꯨꯅ ꯄꯤꯕ, ꯑꯅꯤꯁꯨꯕꯅ ꯑꯩꯅ ꯄꯥꯝꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯅꯪꯅ ꯄꯤꯕ꯫ ꯅꯤꯡꯊꯧꯗꯨꯁꯨ ꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯗꯨ ꯌꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯌꯥꯅꯕ ꯑꯗꯨ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯃꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯐꯝꯅꯥꯏꯕ 12ꯅ ꯈꯨꯠꯌꯦꯛ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯌꯥꯅꯁꯤ ꯑꯗꯨ ꯂꯂꯣꯟꯕꯒꯤ ꯃꯆꯥ ꯄꯥꯈꯪꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯐꯨꯔꯤꯠ ꯈꯥꯎꯗ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯥꯅꯨꯄꯤꯅ ꯂꯂꯣꯟꯕ ꯅꯨꯄꯥ 2ꯗꯒꯤ ꯍꯨꯔꯥꯟꯈꯤꯕ ꯒꯙꯥ 40ꯒꯤ ꯂꯂꯣꯟꯄꯣꯠꯇꯨ ꯄꯨꯔꯛꯎ꯫ ꯅꯤꯡꯊꯧꯗꯨꯅ ꯌꯥꯊꯪ ꯄꯤꯗꯨꯅ ꯄꯣꯠꯁꯤꯡꯗꯨ ꯄꯨꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯄꯥꯈꯪ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, ꯕꯥꯒꯗꯥꯗꯀꯤ ꯄꯥꯈꯪꯗꯒꯤ ꯂꯧꯈꯤꯕ ꯒꯙꯥ 40ꯒꯤ ꯂꯂꯣꯟꯄꯣꯠꯇꯨ ꯁꯤꯗ ꯄꯨꯔꯛꯎ꯫ ꯃꯥꯒꯤ ꯖꯥꯗꯨꯒꯤ ꯁꯦꯡꯒꯥꯎ, ꯇꯨꯞꯄꯤ ꯑꯃꯗꯤ ꯍꯣꯔꯟꯗꯨꯁꯨ ꯄꯨꯔꯛꯎ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯃꯃꯥꯡꯒꯤ ꯆꯍꯤꯗ ꯖꯥꯗꯨꯒꯤ ꯁꯦꯡꯒꯥꯎꯗꯒꯤ ꯂꯧꯈꯤꯕ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯠꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯁꯨ ꯄꯨꯔꯛꯎ꯫ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨꯗꯤ ꯗꯣꯛꯇꯔꯒꯤ ꯁꯛꯇꯝ ꯂꯧꯔꯤꯕ ꯄꯥꯈꯪ ꯑꯗꯨꯅ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇꯨ ꯈꯪꯂꯝꯕꯗꯨꯗ ꯌꯥꯝꯅ ꯉꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯥꯅꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇꯨ ꯄꯨꯔꯛꯄ ꯇꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯖꯥꯗꯨꯒꯤ ꯁꯦꯡꯒꯥꯎ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯂꯧꯈꯤꯕ ꯁꯅꯥꯒꯤ ꯁꯦꯟꯖꯦꯛꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗꯤ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯁꯦꯟ ꯊꯨꯝꯒꯤ ꯐꯤꯕꯝꯗꯨ ꯐꯠꯇꯕꯅꯤꯅ ꯀꯣꯛꯄꯤꯅꯕ ꯍꯥꯏꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯗꯣꯛꯇꯔ ꯀꯔꯥꯕꯨꯕꯣꯅ ꯃꯗꯨ ꯌꯥꯔꯝꯗꯦ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯂꯥꯟꯃꯤ ꯗꯔꯀꯥꯔ ꯑꯣꯏꯔꯛꯂꯕꯗꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯣꯔꯟ ꯑꯗꯨꯗ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯁꯦꯝ ꯁꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯐꯨꯔꯤꯠ ꯈꯥꯎꯗꯒꯤ ꯁꯦꯝ ꯑꯄꯤꯛꯄꯗꯨꯒꯤ ꯃꯆꯦꯠꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯒꯙꯥꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯗ ꯄꯤꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯒꯙꯥꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯈꯨꯗꯛꯇ ꯃꯤ ꯑꯣꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯅꯤꯡꯊꯧꯗꯨꯗ ꯃꯁꯛ ꯇꯥꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯃꯗꯤ ꯃꯥꯒꯤ ꯂꯟ ꯊꯨꯝꯁꯤꯡꯗꯨ ꯄꯨꯔꯒ ꯕꯥꯒꯗꯥꯗꯇ ꯍꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯍꯣꯔꯟ ꯑꯗꯨ ꯈꯣꯡꯕꯗ ꯂꯥꯟꯃꯤꯁꯤꯡ ꯀꯌꯥ ꯊꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯉꯥꯛ ꯁꯦꯟꯗꯨꯅ ꯆꯠꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯏꯔꯖꯦꯔꯝ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯁꯍꯔꯗꯨ ꯌꯧꯔꯛꯄꯗ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯂꯂꯣꯟꯕ ꯅꯨꯄꯥ 2ꯗꯨ ꯊꯦꯡꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯂꯟ ꯊꯨꯝꯗꯨ ꯄꯤꯊꯣꯛꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯌꯨꯝ ꯌꯧꯔꯛꯂꯒ ꯃꯃꯥꯗ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, ꯏꯃꯥ, ꯑꯩꯒꯤ ꯂꯟ ꯊꯨꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇꯨ ꯄꯨꯔꯛꯂꯦ꯫ ꯁꯤꯅ ꯑꯩꯕꯨ ꯌꯥꯝꯅ ꯑꯣꯠꯈꯤꯕꯤ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯅꯤ꯫ ꯑꯩꯅ ꯃꯥꯁꯤ ꯀꯔꯝꯅ ꯂꯣꯏꯅꯒꯗꯕꯅꯣ ꯈꯪꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯗ ꯑꯩ ꯒꯙꯥ ꯑꯃꯗ ꯑꯣꯜꯂꯨꯔꯕꯅꯤ, ꯑꯗꯨꯒ ꯃꯥꯁꯨ ꯃꯥꯒꯤ ꯐꯠꯇꯕ ꯂꯤꯆꯠ ꯑꯗꯨꯒꯤ ꯒꯙꯥ ꯑꯣꯜꯂꯨꯔꯕꯅꯤ꯫ ꯃꯍꯥꯛ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯐꯕꯤ ꯅꯃꯧ ꯅꯨꯄꯤ ꯑꯣꯏꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯋꯥꯁꯛꯈ꯭ꯔꯕꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯔꯥꯖꯀꯨꯃꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯅꯦꯝꯕꯣꯛꯇꯨꯒꯤ ꯃꯈꯨꯠ 2ꯗꯨ ꯆꯨꯞꯄꯤꯗꯨꯅ ꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯏꯟꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯎꯠꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯇꯨꯡ ꯇꯥꯔꯛꯄꯗꯗꯤ ꯃꯈꯣꯏ ꯂꯨꯍꯣꯡꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯅ ꯄꯥꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯦ꯫ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤ ꯂꯤꯕꯗ ꯁꯣꯏꯈꯤꯕ ꯌꯥꯎꯔꯕꯁꯨ ꯇꯥꯕꯤꯔꯤꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯅ ꯉꯥꯛꯄꯤꯅꯕ ꯅꯣꯂꯨꯛꯅ ꯍꯥꯏꯖꯔꯤ꯫